नमस्कार, हम प्रियांशु सिंह और आप सब देख रहल बनी टॉप 10 भोजपुरी। और आज आप सबके बीच में लेकर आ गई बनी 10 तारीख के सुबह सुबह 3 बड़ी खबर जो जुड़ल बटे हमनी के भोजपुरी इंडस्ट्री के सुपरस्टार के तरफ से। तो वीडियो के शुरू से लेकर अंत तक देखत रही। वहीं बढ़ जाओ सबसे पहल का खबर की ओर। तो सबसे पहल का खबर निकल के आ रहल बटे खेसारी लाल यादव जी के तरफ से। आप सबके बता दी कि खेसारी लाल यादव जी के गाना लागे लू जहर के उनकी वीडियो सॉन्ग आप सबके बीच में 11 तारीख के 11 बजे हो रहल बटे रिलीज। जी आप सबके बता दी कि गाना हो रहल बटे बालाजी रिकॉर्ड से आप सबके बीच में रिलीज। और इससे पहले आप सबके बीच में टीजर डाल दल गई बा जो कि आप सब बहुत ज्यादा पसंद कैले बनी टीजर के। तो उसे ही 11 तारीख के 11 बजे आप सबके खेसारी लाल यादव जी के ई गाना सुने के मिल जाई। वहीं बढ़ जाए दूसरा खबर की ओर। तो दूसरा खबर निकल के आ रहल बटे पंकज परदेसिया के तरफ से। जी आप सबके बता दी कि पंकज परदेसिया के भी बहुत ही खूबसूरत एक गाना रिलीज भेल बटे जो गाना के बोल बा कंवरिया लंदन से आएंगे। जी आप सबके बता दी कि बोल बम सॉन्ग हटे और बहुत ही मधुर आवाज में गैले बने पंकज परदेसिया। वहीं आप सबके बता दी कि पंकज परदेसिया जो की आलम राज भोजपुरी के सुपरस्टार सिंगर आलम राज के चेला हमें। और आप सबके बता दी कि बहुत ही मधुर आवाज बटे। आप सब जाके इनकर गाना एक बार जरूर सुनम। डिस्क्रिप्शन में फर्स्ट लिंक दे दिले बानी। वहीं आप सबके बता दी कि जोन चैनल से रिलीज भेल बटे वो पंकज परदेसिया के ही ऑफिशियल चैनल बटे। जो चैनल के नाम बटे पंकज परदेसिया एंटरटेनमेंट। तो आप सब उस चैनल के सब्सक्राइब कर ली क्योंकि पंकज परदेसिया के वही से गाना आप सबके बीच में रिलीज होखत रहेला। तब सब जाइए डिस्क्रिप्शन में फर्स्ट लिंक क्लिक करके पंकज परदेसिया के आप सब अपन दुलार प्यार जरूर दें। वहीं बढ़ जाओ तीसरा और आखिरी खबर की ओर। तो तीसरा और आखिरी खबर निकल के आ रहल बटे पावर स्टार पवन सिंह जी के तरफ से। आप सबके बता दी कि पावर स्टार पवन सिंह जी के एक और गाना जो गाना के बोल बा नजरिया ना लागे। जी आप सबके बता दी कि जो सॉन्ग बटे 20 मिलियन व्यू क्रॉस कर चुकल बाटे और गाना के डल गई रहे PRA फिल्म पे। तो इहो एगो गाना जो बाटे जो बहुत जल्द 100 मिलियन के लिस्ट में इहो गाना जा रहा बा। काहे कि रोज एकर भी 5 लाख एकर व्यूअर रोज बढ़ता ने। बहुत जल्द ई भी गाना जो 100 मिलियन के लिस्ट में एकर भी नाम दर्ज हो जाई। तो कमेंट बॉक्स में आप सब जरूर बताएं कि आज के सुबह के तीनों खबर में से सबसे अच्छा खबर केका लागल, पावर स्टार पवन सिंह जी के, खेसारी लाल यादव जी के या पंकज परदेसिया के। आप सब कमेंट बॉक्स में अपन राय जरूर दें। फिर से नतनी एक ताजा खबर के साथ तब तक देखत रही टॉप 10 भोजपुरी। अगर आप सब सिंगर बनी या आप सब वीडियो बनाइला, अगर अपन वीडियो के प्रमोशन कइल चाहतनी तो आप सब इ नीचे देवल गई नंबर पे एक बार व्हाट्सअप जरूर करम। वहीं प्रमोशन करावे कोई तो व्हाट्सअप पर मैसेज करम कि प्रमोशन करावे के बाद वो आप सबके बीच में बहुत जल्द रिप्लाई मिल जाई।